वेलकम बैक नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले अॻिते वधायूं, गुफ़्तगू कयूं था। अॼु 21 जून आहे। 21 जून हिकिड़ो ख़ासि ॾींहुं आहे पाकिस्तान जे अवाम जे लाइ। पाकिस्तान जो उहो अवाम जेको जमहूरियत में यकीन रखे थो, पाकिस्तान जो उहो अवाम जेको कानून ऐं इंसाफ़ में बालादस्ती रखे थो, ऐं उन्ही अवाम जंहिं इन कानून ऐं इंसाफ़ ऐं जमहूरियत जी बहाली ऐं बालादस्ती लाइ जदोजहदूं कयूं आहिनि, उन्हनि जदोजहदुनि जी सरवाणी 3 ॾहाकनि ताईं मुल्क जी हिकिड़ी इंतिहाई क़दावर सियासी शख़्सियत मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा कई, जंहिं पंहिंजे सियासी दौर जे कैरियर जे अंदरि 3 ॾहाकनि जे अंदरि जेको हुन जदोजहद कई ऐं 2 फ़ौजी आमरनि सां हुन टकर खाधो। ऐं उन्हनि जदोजहदुनि जो जॾहिं खां हुन सियासत में पेर रखियो, यानी 5 जुलाई 1977 जॾहिं संदसि वालिद मुल्क जे पहिरें चूंडियल वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टो शहीद जो तख़्तो ऊंधो कयो वियो, उन वक़्तु जॾहिं हुन पेर पातो सियासत में, उन वक़्त खां आख़िरी ॾींहुं घड़ी ताईं, यानी 27 डिसंबर 2007 जी उहा मनहूस घड़ी जॾहिं खेसि रावलपिंडी जे लियाकत बाग में शहीद कयो वियो, इन सॼे अरसे में 3 ॾहाकनि ताईं हू बिना कंहिं पंहिंजो शक व शुबे जे कश्मीर खां कराची ताईं पाकिस्तान जी हिकिड़ी मक़बूल तरीन सियासतदान रही। हू जेतिरो अरसो सियासत जे हिन मैदान ते मुतहरिक रही, उन जे बराबरि मक़बूलियत कंहिं बि ॿिए सियासतदान हासिलु न कई। अॼु उनजी सालगिरह जो ॾींहुं आहे ऐं यकीनी तौर ते जॾहिं उनखे यादि कयूं था पिया, अॼु जेकॾहिं बेनज़ीर साहिबा हुजे हा त माशाअल्लाह 70 सालनि जी हुजे हा। अॼु जॾहिं उनखे यादि कयूं था पिया त सालगिरह जो ॾींहुं आहे, ख़ुशी जो ॾींहुं बि हुजे थो, पर जीअं त हाणे उहो असां वटि न आहे, तंहिं करे इहा सालगिरह जेका आहे उहा जॾहिं उनखे यादि कयूं था त उनमें हिकिड़े ॾुख ऐं तकलीफ़ जी कैफ़ियत जेका आहे उहा असांखे दिलि ऐं दिमाग़ में घर करे वेही थी। छाकाणि त अहिड़ा माण्हू जेके आहिनि उहे तारीख़ में कॾहिं कॾहिं पैदा थियनि था। ऐं बेनज़ीर भुट्टो साहिबा त लतीफ़ जा केतिरियूं ई सिटूं जॾहिं पढ़ंदा आहियूं शाह अब्दुल लतीफ़ जूं, त जा हुई जेरी विरची न वेठी वञी भूअं पेठी सिकंदी खे सॼणिया। इन तरह जा ॿिया केतिरा ई शेर जेको आहिनि पंहिंजो जॾहिं जॾहिं बि पढ़जनि था, उहा जेको आहे या फैज़ अहमद फैज़ जा के शेर पढ़जनि, जिन्हें जुर्म इश्क पे नाज था वो गुनाहगार चले गए, तेरी रह में करते थे सर तलब सर रह गुज़ार चले गए। अलाए केतिरनि शाइरनि जी जेका सिटूं जेके आहिनि उहे बेनज़ीर साहिबा जी ज़िंदगी ते जेको आहे उहो ज़रबुल मिसल वांगुरु बिल्कुलु उन ते या जीअं हिकु शाह अब्दुल लतीफ़ साहिब जो आहे त सरजस तां सूर सामायस तां सुख विया, इहे ॿई पूर मूं निमाणी नसीब थिया। 5 जुलाई 1977 खां वठी 27 डिसंबर 2007 ताईं हुकूमतुनि में रही, त बि हुन इन सॼे अरसे में पंहिंजे पार्टी जे जेके उनजे वालिद सां जा दौर में जेके बेनिफिशरी हुया, जिन खे उहे अंकल सॾींदी हुई, उन्हनि जूं बेवफ़ायूं, उनखां पोइ वरी जेको आहे जेल ऐं थाणा ऐं पंहिंजो इहे, उनखां पोइ कारकुननि जे मथां जेको तशद्दुद, उन जूं शहादतूं, उन्हनि जे घरनि में वञी उन्हनि जे वारसनि सां जेको आहे उन्हनि सां ॾुख वंडणु, ऐं पोइ वरी पंहिंजे शहज़ादे भाउ शाहनवाज़ जो लाश खणी हिते मोटणु, पंहिंजी हुकूमत में पंहिंजे ॿिए गभरू भाउ मुर्तज़ा जो जेको आहे पंहिंजे शहादत जो सदमो सां कहिड़ो ॾुख आहे जेको हिन औरत जेको आहे उहो पंहिंजो न भोॻियो। पर आख़िर वक़्त ताईं रावलपिंडी जी जेका आख़िरी तक़रीर हुई, आख़िर वक़्त ताईं पंहिंजे अज़्म ऐं हौसले सां पंहिंजी जेको आहे पंहिंजे उन ते बीठी रही, ऐं हुन इहो चाहियो पए त हू जेको आहे मुल्क जे अंदरि जमहूरियत, कानून ऐं इंसाफ़ जी बालादस्ती ऐं हिकु अहिड़े मुल्क जी तामीर जो कमु करे जंहिंजो बकौल हुनजे पीउ जेको चयो हुयो त रोटी कपिड़ा और मकान मांग रहा है हर इंसान, इहो उनजो जेको हुयो आख़िरी जेको 2.5 महीननि में हुन हर जलसे में इहो नारो लॻायो। इन ते गुफ़्तगू कंदासूं। ख़िराज तहसीन पेश करण लाइ जनाब शाहीन कुरैशी साहब मुल्क जा सीनियर साहब बि असां सां गॾु आहिनि। उनखे मां गुज़ारिश कंदुसि त हू बि अॼु के हिन जेको आहे मौक़े ते बेनज़ीर साहिबा जे हवाले सां उनजूं के यादगिरियूं के ॻाल्हियूं उहे असां सां शेयर करें। जी कुरैशी साहब। शुक्रिया फयाज़ नाइक साहब। आज शहीद बेनज़ीर भुट्टो साहिबा का बर्थडे है, सालगिरह है, और जद्दोजहद की अलामत और
قربانی کی علامت اور ایک جمہوریت اور وفاق کی علامت، جنہوں نے اس عوام سے محبت کرنے کا جو تحفہ شہید ذوالفقار علی بھٹو نے انہیں جیل سے دیا تھا کہ ان کا ہاتھ تھام لو، اس ہی مشن پہ اپنی زندگی جو 70 سال پر محیط آج ہوتی اور ہمارے درمیان ہوتی اور یہ معاشرہ یہاں نہ ہوتا، کیونکہ وہ ایک خواب نہیں دیکھنے والی تھیں، صرف وہ جدوجہد کرنے والی ایسی شخصیت تھیں کہ جو بالکل وہ تو خوابوں کی تعبیر تھی، اس تعبیر کے لیے خوابوں کی تعبیر جدوجہد کرنے والی ایک کہ وہ خوابوں کی تعبیر تھیں، جو خواب جو ہے بھٹو صاحب نے دیکھے، پاکستان کے عوام نے دیکھے اور آس لگائی ان خوابوں پہ۔ بالکل آپ نے جو بات کی نا کہ وہ ہر جلسے میں روٹی کپڑا اور مکان کا نعرہ خود لگاتی تھی، لیکن مجھے یاد ہے جب ان کی پہلی حکومت آئی تو میرے گاؤں میں بجلی آئی ہے تو وہ لوگوں کی جو ہے یہ جنگل بنا تھا، لوگوں کی ضروریات کے ساتھ ساتھ جو ہیں وہ چلتی تھیں، اور آج ہم جو ہے یہ نہیں بھلا سکتے کہ ان کا پاکستان کے معاشرے میں اور اس کی تشکیل، اس کے انسانوں کی ترقی کے لیے جتنی جدوجہد اور جتن اور کوششیں کی ہیں بی بی شہید نے، وہ لازوال ہیں۔ جس طرح ان کے والد صاحب کی قربانیاں اور محبت تھی پاکستان کے عوام کے ساتھ، تو ہی آپ اپنی بیٹی کو سب سے بڑا گفٹ دیں گے سالگرہ کے دن کہ بیٹا میں آپ کو پنکی بیٹا اور کیا دے سکتا ہوں، جیلوں کی سلاخوں کے پیچھے سے پاکستان کے عوام کا ہاتھ آپ کو تھما رہا ہوں اور ان کا ہاتھ کبھی نہ چھوڑنا۔ تو وہ باپ کی اس جو ہے بات کو لے کر چلی اور پاکستان کا عوام کا ہاتھ تھامے تھامے جو ہے زندگی کے اندر ہی اپنی جو ہے جدوجہد نہیں رکھی، آخری دن بھی جو ہے انہوں نے پنڈی کی اس سرزمین پہ اپنی جان دی، اسی پنڈی میں جس میں ان کے والد کی جان جو ہے لی گئی تھی، اور وہ پنجاب کی سرزمین پر۔ لیکن وہ اپنا ایک کس طرح اس نے لوگوں کا یہ ٹرسٹ جو ہے وہ ارن کیا، یعنی 5 جولائی 1977 سے لے کر 27 دسمبر 2007 تک وہ بلا شرکت غیر پاکستان کی سب سے مقبول ترین لیڈر رہیں۔ 3 دہائیوں تک اس کی مقبولیت کے پیرالل کیا اس کے وہ چھونے کے بارے میں بھی کوئی نہیں سوچ سکتا تھا۔ اسٹیبلشمنٹ آج بھی وہ لیڈر ہیں، آج بھی وہ اگرچہ جسمانی طور پہ ہم میں نہیں ہیں، لیکن آج بھی ان کا احترام، تکریم، ان کی سیاست، ان کی شخصیت کا نام جو ہے احترام سے لیا جاتا ہے۔ یہ صرف دکھاوے کی بات نہیں، آج بھی پاکستان کی قومی اسمبلی نے ایک قرارداد پاس کی ہے جس میں انہیں خراج عقیدت پیش کیا ہے۔ آپ نے سوال یہ کیا کہ اس کی وجہ کیا تھی؟ وجہ یہ تھی سچائی، وجہ یہ تھی ان کا کردار، وجہ کیا تھی ان کی جدوجہد، وجہ کیا تھی جب وہ سکھر جیل میں پڑی ہوئی ہیں تو وہ اس طرح کا میک اپ اور کاسمیٹک چیزیں نہیں کرتی تھی، وہ جدوجہد کے پیچھے لگی ہوئی تھی، وہ زندگی کا مشن بنا چکی تھی کہ روٹی کپڑا اور مکان جو وہ کہتی تھی اس کے اندر ان کی فیلنگ تھی۔ اتنا بڑا لیڈر جب خود نعرے لگواتا ہے، اس کا مطلب ہم نے کیونکہ آزادی اظہار کے لیے احتجاج کیے ہوئے اور کیے ہوئے جمہوریت کے لیے، ہمیں پتہ ہے کہ جب آپ خود نعرے لگواتے ہو تو آپ کی فیلنگ کیا ہے۔ میں یہ سمجھتا تھا کہ بی بی جب خود نعرہ لگواتی ہیں تو وہ اپنے کمٹمنٹ کا اظہار کر رہی ہوتی ہے کہ میں تمہارے ساتھ ہوں، روٹی کپڑے مکان کے ایجنڈے کو پورا کرنے سے پہلے تک نہیں چھوڑ سکتی۔ آج میں سمجھتا ہوں کہ وہ اس لیے زندہ ہیں اس حوالے سے کہ ان کے ایجنڈے کو بلاول بھٹو زرداری لے کر چل رہے ہیں، اور یہ بہت بڑی بات ہے۔ اور بلکہ میں بلاول بھٹو سے پہلے آصف علی زرداری کو بھی کریڈٹ دوں گا کہ اس سوسائٹی میں، اس سماج میں، جہاں آج آپ دیکھ لیں کہ کس طرح اسٹیبلشمنٹ کا دباؤ کوئی نہیں برداشت کرتا، انہوں نے 11 سال جیلوں میں تمام دباؤ برداشت کیے، ان کی وفاداریاں، ان کی زبانیں کاٹنے کی کوششیں کی گئیں، لیکن جو ہے وہ ثابت قدم رہے، اور وہ بھی وفا کی بڑی اچھی بات کی۔ قریشی صاحب، آپ کو میں چاہوں گا کہ آج کے دن پر جس طرح آپ بتا رہے ہیں میں اپنے ناظرین کے ساتھ یہ شیئر کروں کہ یہ جو 18ویں ترمیم ہے یہ دراصل بے نظیر بھٹو صاحب کا وہ خواب تھا جس کو اس نے COD کے نام پہ، چارٹر آف ڈیموکریسی کے نام پہ اس نے ویژولائز کیا تھا اور اس کا ایگریمنٹ کیا تھا نواز شریف کے ساتھ
उसी COD को नज़र में रखते हुए आसिफ अली जरदारी साहब ने बीबी साहबा के उस विज़न को इम्प्लीमेंट कराया और ये पाकिस्तान के आइन के अंदर जो तरामीम हुई और पाकिस्तान की शायद तारीख़ी आइनी तारीख़ का सबसे बड़ा काम जो था वो जुल्फ़िकार अली भुट्टो ने 73 का आइन दे के किया। उससे बड़ा अगर पूरी तारीख़ में कोई बड़ा काम है तो वो आसिफ अली जरदारी साहब ने किया, लेकिन इसका बुनियाद जो था वो बेनज़ीर भुट्टो साहबा ने रखा था। दूसरा जो है बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के नाम पे जो टारगेटेड सब्सिडी का तस्वुर था, ये आइडिया भी उस वक्त डॉक्टर कैसर बंगाली और बाकी जो अवाम दोस्त इकोनॉमिस्ट से उनके साथ दुबई के अंदर आने से पहले मुलाकातें करके उसने एक पूरा बनाया हुआ था, अपना एक प्रोग्राम बनाया हुआ था जिसको आसिफ अली जरदारी साहब ने आके इम्प्लीमेंट किया और आज पाकिस्तान के करोड़ों घरों को ये जो टारगेटेड सब्सिडी के नाम पे पैसे मिल रहे हैं, ये बेनज़ीर भुट्टो साहब का तोहफ़ा था जिसको आसिफ अली जरदारी ने आके इम्प्लीमेंट किया कि भाई पुअरेस्ट ऑफ द पुअर जो है सब्सिडी देनी है तो उसको दो, सपोर्ट करनी है तो उसको दो, उसको आइडेंटिफाई करके उसके घर तक उसको कुछ ना कुछ दो। ये जो दो चीज़ें हैं, और भी बड़ी चीज़ें हैं, बात हो सकती है, लेकिन ये जो दो चीज़ें हैं उस तसलसल के तौर पर पीपल्स पार्टी ने आके इम्प्लीमेंट की और वो आसिफ अली जरदारी और बाद में इस तरह बिलावल भुट्टो जरदारी साहब की क़यादत ने उसको अमल दरामद किया। आज भी वो 18वीं तरमीम पे अपनी पूरी पॉलिटिक्स का दारोमदार अवाम की खातिर जो है और सूबाई खुद मुख्तारी और लोगों की ज़िंदगी को बदलने के लिए ही उस पर तवज्जो मरकूज़ है। अगरचे आज बहुत सारे सवालात उठे हुए हैं कि वफाक की जो अलामत पाकिस्तान पीपल्स पार्टी, बीबी शहीद या उससे पहले जुल्फ़िकार अली भुट्टो साहब जिनका मरकज़ी लाहौर था, या आज बिलावल भुट्टो की जो पॉलिटिक्स है जो 18वीं तरमीम के ऊपर बार बार आवाज़ उठाते हैं कि इसको हम विड्रॉ करने या इसको नाकाम करने या सदारती निज़ाम लाने को हर कोशिश को नाकाम बना देंगे। आज भी जो है कुछ सहूलतकारियाँ ऐसी हो रही हैं कि पंजाब के ऐसे इस पंजाब में इस्तेहकाम के साथ मिलाकर और TLP वगैरह को मिलाकर इस तरह की कोशिश हो रही है कि आज भी पाकिस्तान पीपल्स पार्टी अवाम की खातिर उसी जद्दोजहद के मैदान में मुझे खड़ी नज़र आ रही है कि जो जुल्फ़िकार अली भुट्टो के दौर से शुरू की गई थी। और आज भी पीपल्स पार्टी को अपना वो तारीखी किरदार अदा करना पड़ेगा कि जिसके अंदर पंजाब की या लाहौर की बेस्ड पर इक्तसादी अगर कोई एजेंडा दिया जा रहा है वो भी पंजाब बेस्ड दिया जा रहा है, जिसके अंदर बाकी यूनिटों की शमूलियत जो है हमें गुज़िश्ता रोज़ भी नज़र नहीं आई। प्रोग्राम का टाइम बहुत कम है और आप और हम दोनों आज इस नोट पे बेनज़ीर भुट्टो साहबा को खराज तहसीन पेश करते हुए प्रोग्राम को वाइंड अप कर रहे हैं और उम्मीद कर रहे हैं कि वो जो मिशन जिसको भुट्टो साहब ने शुरू किया था, बीबी साहबा ने वो जो अलम आसिफ अली जरदारी साहब को थामा और आसिफ अली जरदारी के बाद वो बिलावल भुट्टो जरदारी के हाथ में आया है। उम्मीद करते हैं कि पाकिस्तान में जमहूरियत, इंसाफ और बराबरी का मुआशरा कायम करने के लिए हम ये देखेंगे और कि वो हमें कायम होता हुआ नज़र आए। आपकी बड़ी मेहरबानी नाज़रीन। प्रोग्राम जो वक्त पूरा थे तो पहले मेज़बान फयाज़ नश की इजाज़त सदाई कर।